और आज ये मोर बहन हा सीजी एक्टर मन के साथ बहुत ज़्यादा मस्ती करे हुए हावे, जेकर मैं कुछ फोटो क्लिप्स आप मन ला दिखाऊँ आप मन के। जोहार संगवारी हो, आज के नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, अभी मैं मौजूद हूँ कांकेर में, ये पास लिखाए हुए हवे गांधी मैदान समता रंगमंच, नगर पंचायत चारामा। और हम मन हा मन कुरैशी सर के लाइव शूटिंग लोकेशन से पहुँच के वापस आ चुके हवन कांकेर से चारामा। और हम मन देखेन ब्रिज, ये जो ब्रिज पीछे दिखाई देथे एला, जब भी कांकेर होथों तो चढ़े के मन करथे, तो चलो आज एमे चढ़थन। बहुत दिन से जब भी देखों तो एमे चढ़े के मन करे, तो चलो आज एमे चढ़थन हम मन ह। और आज ये मोर बहन हा सीजी एक्टर मन के साथ बहुत ज़्यादा मस्ती करे हुए हावे, जेकर मैं कुछ फोटो क्लिप्स आप मन ला दिखाऊँ, आप मन के साथ शेयर करहूँ। तो संगवारी हो, सर मन के साथ हमन के शूटिंग हो चुके हे और ए पास बैठे हुए मोर बहन और ए पास बैठे हुए सर जी और ओ पास बैठे कैमरामैन सर। इंटरव्यू वगैरह हो चुके हवे सर मन के साथ, बहुत अच्छा लगिस इंटरव्यू लेके और सर मन से मुलाकात करके। और ये बहन जो कि मोर साथ कैमरामैन बन के आए हुए हवे सर से मिले बर। संगवारी हो, हमन ब्रिज के ऊपर में मौजूद हन। एला बनाए गए हे ताकि ये जो रोड है यहाँ से एला क्रॉस करे के जरूरत नहीं पड़े रोड ला, यहाँ से सीधा ये पार से वो पार एमे ब्रिज में चल के आदमी मन पार हो सके, तेकर लिए बनाए गए हे। यहाँ से नीचे के नज़ारा मैं आप मन ला दिखावत हावों। और ये पास ये खड़े हुए हवे, मैं पार तो नहीं करौं, यहाँ से सीधा नीचे उतरहूँ, बस यहाँ चढ़े के मन करत रहिस हवे। कैसे लगिस ब्रिज में चढ़ के? मस्त, मजा आ गे। अब हम मन यहाँ से जाबो, शायद ओना कोना में थोड़ा से घुसबो। बहन बोलत हे कि कॉर्न खाना है, तो हम मन आ चुके हवन डेली नीड्स में और यहाँ खरीदबो कॉर्न। भैया कॉर्न है, दे दो। मैं तो खा चुके हूँ और एकर लगभग लास्ट होवत हवे। लगभग चारामा से बाहर निकल चुके हवन। आप मन ला मैं ये पहाड़ जो है पुराना व्लॉग में दिखा चुके हवन। और ये जो पहाड़ ला बीच से काट के रास्ता बनाए गे हवे और आइट साइड में तो सबो तरफ एमा जाली लगाए गे हवे, ताकि कोई भी अगर पत्थर गिरे तो कोई ला नुकसान ना पहुँचे, तेकर लिए एमा पूरा जाली लगा दिए गे हवे। तो आप मन देखो कि ये पहाड़ कैसे कटे हे। ये पास चढ़ाव है, तेकर वजह से ये जो हाईवा है, ओकर हालत लगभग खराब हो चुके है ये साइड चढ़ते हुए। और हमर गाड़ी मन अभी ओना कोना जवैया हवन। और ये जो रास्ता आप मन ला दिखाई देवत हवे, ये हरे ओना कोना जाए के रास्ता। तो हम मन अभी एती मुड़त हवन यात्री प्रतीक्षालय। अभी तक एक भी बार नहीं गे हमें ओना कोना, तो चलो चलथन। ये जो कच्ची रास्ता जावत हवे, ये जथे ओना कोना। मैं तो सोचे रहों कि मंदिर बहुत ही आसपास सामने में होही रोड के करके, लेकिन मैं हा कच्ची रास्ता में बहुत ही अंदर आ चुके हूँ और अभी तक मंदिर नहीं मिले हवे। पूरा जंगल से भरे रास्ता हवे। तो चलो देखथन कितना दूर और है यहाँ से। ये गांव के जस्ट बाद ओना कोना मंदिर है। लगभग हम ओना कोना मंदिर पहुंच चुके हैं। बहुत प्यारा से तालाब है साइड में। तो लगभग हमन ओना कोना मंदिर पहुंच चुके हैं और बहुत प्यारा सा शाम ढलते हुए हवे। और ये जो मंदिर है बहुत पुराना मंदिर, प्राचीन मंदिर बोले जा सकते। और ये जो बांध आप मन ला दिखाई देथे, ये जो वही बांध हरे जो गंगरेल बांध से जुड़े हुए है, लास्ट छोर हरे। आप मन देख सकते हो बहुत प्यारा सा लोकेशन है। ये जो मंदिर के कारीगरी है बहुत प्यारा तरीके से कारीगरी किए गए हवे। आप मन देखो बहुत प्यारा। अंदर का है आप मन ला दिखाए के कोशिश करथों। अंदर ज़्यादा कुछ नहीं है, मूर्ति वगैरह की स्थापना नहीं है। और ये पास होना है शंकर जी के शिवलिंग मूर्ति स्थापित। बस इतना ही यहाँ के मंदिर। और जस्ट पीछे एक और मंदिर है। और ये पास बहुत सारा व्यक्ति मन पिकनिक वगैरह मनाए बर आए हुए हवे। बहुत सारा गाड़ी यहाँ पे पहुँचे हुए हवे। और ये पास श्री रामचंद्र जी के बहुत प्यारा से मूर्ति है। टोल गेट और बड़े बड़े गाड़ी मन बर यहाँ लगथे टैक्स। और हम मन निकलत हवन साइड से। लगभग हमन पुरूर पहुंच चुके हवन। और जैसे कि मैं देखे हूँ कि ओना कोना नाम बहुत ज़्यादा सुने हो, प्रसिद्ध है। वैसे कोना में तो हवे, लेकिन उतना ज़्यादा दार्शनिक नहीं है, देखने लायक कुछ भी नहीं है वहाँ। मौजूद हवन पुरूर से गुरूर वाला रोड मा, और ये सामने जो गाड़ी जावत है ओकर स्टैंड हा सीधा हवे, ओला उल्टा करे बर बोले वाला पड़ी, नहीं तो कहीं जाके खतरा हो सकथे। तो वहाँ से आए में हो चुके हमन ला बहुत लेट, रात हो चुके है और मम्मी पसावत हवे खाना और बहन बनावत हवे सब्जी। ये का सब्जी बनावत हे? ये बनावत हवे कटहल के सब्जी। तो संगवारी हो, आज के वीडियो बस यहीं तक। अगर वीडियो अच्छा लगिस हे तो video like, share, comment, subscribe जरूर कर लूहू। मैं मिलता हूँ आप मन से अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।